जय जोहार, मैं हूं तपेश जैन और हमन मन हरिओम स्टूडियो में एकर एक फिल्म है, शॉर्ट फिल्म है, मया के पीरा। वैसे तो बात करथन हमन मन सब अंतर्जातीय विवाह के, एला प्रोत्साहन देना चाहिए, लेकिन अभी भी छत्तीसगढ़ में और छत्तीसगढ़ी में बात करे जाए तो बहुत सारा प्रॉब्लम आथे। विक्की सिंह ठाकुर है, बहुत पुराना कलाकार है, दीपक साहू एकर डायरेक्टर है, एकर निर्माता जो है डॉक्टर पुनीत सोनकर जी है, पिंकी साहू जी है, प्रीति जी है, और बहुत सारे मन कलाकार काम करे हैं। विक्की, कैसे लगिस ये यूट्यूब में डलिस है और बहुत अच्छा एकर रिस्पॉन्स आत है कि बड़ा पर डे जो है दर्शक एकर बढ़त है। विक्की, आप मन ला बहुत दिन से लगे हो, कई साल से लगे हो, मैं देखत हूँ सिनेमा के चक्कर में, और एमा अपन बहुत समय लगात हो। कैसे दिमाग में आइस ये फिल्म बनाए बर और का खासियत है, कलाकार के नाम, कौन कौन काम करिस हे एमा? सबसे पहली जय जोहार, जय छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ के दर्शक मन ला सादर प्रणाम, चरण वंदन प्रणाम। सर, ये फिल्म ला ना मैं देखे हूँ, पहली लिखे हूँ स्क्रिप्ट ला, लिखे हूँ, ओकर बाद में सोचे हूँ अभी ला बनाया जाए करके। और आज जे होवत हे, वास्तविक में लड़की लड़का मनमानी करके शादी कर लेथे और भाग जाथे। आगे चल के का हो जाथे, एकर बारे में कोनो ल पता नहीं रहे, लेकिन आखिर में तकलीफ कोन ला मिलथे? सिर्फ लड़की ला ही मिलथे। या लड़का छोड़ के भाग जाथे लड़की ला, तब सिर्फ तकलीफ उच ला मिलही। तो ये स्क्रिप्ट ला लेके मैं दीपक भैया के पास में गया हूँ, भैया, दीपक भैया, फिल्म ला बनाना चाहत हूँ गा। तो बोलथे, बहुत पैसा वैसा तो लगही यार, कैसे करबो ना, ऐसे करके। फिर सोचे, नहीं भैया, ये पिक्चर ला बनाना चाहिए, बहुत अच्छा फिल्म है भैया, ऐसे करके। और दीपक भैया जब कहानी ला पढ़िस, हाँ यार, तब इंटरेस्ट लिस, बोलथे कि हाँ यार, बढ़िया से बनाबो एला, ऐसे करके। बात हमर मन के बजट के गिस। तो सबसे पहली बात तो मैं तो थोड़ा सा चालाक आदमी हूँ, ठीक है, तो मैं पुनीत सोनकर साहब के पास गया हूँ और डॉक्टर सोनकर सर जी ला बताए, सर, ऐसे ऐसे बात है। मोला बहुत प्यार करथे सर, और मोला एके बार में बोलिस, टार्जन तू बना, मैं तो बैठा हूँ। लेकिन थोड़ा सा चूक कर दिस हे सर कि मैं चाहत रहे कि सर आप साथ में रहो, लेकिन सर देख, ओकर अतना, मतलब, मोर प्रति ओकर प्यार कि सर नहीं रहिस हे, पुनीत सोनकर सर ह, फिर भी अपन पूरा टीम ले भेज दिस और टार्जन ते जितना अच्छा कर सकत हस ते कर। और कौन कौन कलाकार एमा काम करिस हे? सर, एमा प्रीति मल्होत्रा जी है, ये बगल में और आदित्य भैया है, पिंकी साहू जी और ये घनश्याम सर, धर्मेंद्र सर, ये सब मोर आदरणीय बड़े बड़े गुरुजन मन हा, ये हमार उर्मिला जी, सब मोर साथ में दी साथ और अच्छा से काम करे हन। और शायद मोला लगथे कि सर पिक्चर ला बहुत अच्छा बनाए हन हमन। आदित्य ठाकुर भाई भी हैं। तो एमा पिंकी साहू भी काम करिस हे, खास ओकर रोल है। का कहिबे पिंकी, इस फिल्म का? दुरुग से आइस हे, नवा कलाकार है, बढ़िया करत है। सब्बो झन ला जय जोहार। मैं हरो पिंकी साहू अउ भिलाई से आ हूँ। एक्चुअल में मैं हा नया नया काम करत रही हूँ अउ सबसे पहले तो मैं पुनीत सर ला दिल से thank you बोलना चाहत हूँ कि मैं जहाँ पे कदम रखे हूँ तो ये गुरुदेव के ही कारण है। जैसे मैं अपन फोटो ला भेजे हूँ, सर मोर सेलेक्ट करिस हे अउ सर के मैं तीन मूवी में काम करे हूँ। जैसे कि अभी मैं पीरा के मया करे हूँ, जेकर बातचीत होत हे, ओमा मैं माँ के सीन करे हूँ। माँ के सीन इतना जबरदस्त रहिस हे, जो स्क्रिप्ट ला देख के दिल में ऐसे लगिस ना कि वास्तव में हम जब जवान होथन त अपन प्यार में माँ बाप की इज्जत ला नहीं देख पान अउ दूसरा के साथ अपन प्यार में चले जाथन, त वो दुख दर्द माँ बाप ला कैसे लगे, दर्द होथे, वो चीज ला दिखाए गे हे। अउ बहुत अच्छा स्क्रिप्ट है अउ मोला, टीम के सभी झन ला दिल से thank you, धन्यवाद। का कहिबे प्रीति, का खास रोल करे हस करके? अब का संदेश देबे लड़की मन ला कि भाग के शादी नहीं करे बर हे? सबसे पहली सब्बो कोई ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। एमा मैं ये संदेश देना चाहत हूँ कि जैसे एक उम्र के बाद सब यंग होथे, तो सब ये सब प्यार मोहब्बत के एमे चक्कर में आ जाथे। तो ये सब ला देखते हुए ये नहीं करना चाहिए कि ये सब में जान हमन ह। अपन माँ बाप की इज्जत ला ध्यान में रखते हुए आगे बढ़ना चाहिए और सबो समाज ला लेके बढ़ना चाहिए। काबर समाज के भूमिका बहुत बड़े रहिथे हमर लाइफ में, तो वो चीज़ ला हमेशा ध्यान में रखते हुए आगे बढ़ना चाहिए। अउ मैं एज लीड रोल करे हवं और सब टीम के सहयोग से बहुत अच्छा, बहुत चीज़ सीखे ल मिलिस मोला और बहुत चीज़ एमा सीखे हवं। टार्जन सर बहुत अच्छा सपोर्ट करिस हे, दीपक सर के निर्देशन से अच्छा सब मैं आगे बढ़े हवं और बहुत अच्छा रोल लगिस मोला और बहुत अच्छा बढ़िया है। एक संदेश हवे, दीपक साहू हमारे साथ में एक डायरेक्टर है, का कहिबे दीपक? जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं दीपक साहू भिलाई से। का कहिबे इस फिल्म के बारे में कुछ खास, जैसे अभी जैसे बता चुके हैं, ओकर अलावा का नवा हवे एमा? नवा है सर, एमे एक्शन जो है वो बहुत अच्छा है और एक्शन के साथ संदेश तो है ही है। पिक्चर तो यूट्यूब में डल चुके हैं। अच्छा, कतेक आ गे हे व्यू अभी तक? एक दिन में 2000। हाँ, ऐसे कुछ हो। ऐसे आत हे। का कहिबो पुनीत भैया, आप मन बनात रहे हो, कलाकार ला प्रोत्साहन देत रहे हो, ये बतात रहे हो कि बढ़िया रिस्पॉन्स आत हे, का लगथे हो? जय जोहार, जय छत्तीसगढ़। सब झन ला छेरछेरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हे। छेरछेरा तिहार के दिन छत्तीसगढ़ में कहावत हे कि हर आदमी एक दूसर ला मांगे बर ओकर घर जाथे। तो मांगे बर जाथे तो कहीं न कहीं ओला कुछ न कुछ दे जाथे। छत्तीसगढ़ में बोइर देथे, धान देथे, रुपया पैसा भी देथे, जेन जेन जइसन बनथे, जइसे पुरथे तइसे। तो वइसने मोर करा विक्की टार्जन बोलिस कि भैया ऐसे ऐसे बात हे, पिक्चर ला करना हे। तो मैं ये बात ला आज खुला मंच में भी कहत हूँ, हमेशा बोलत हूँ कि छत्तीसगढ़ में जतका भी कलाकार हे अउ अपन कलाकारी करना चाहत हे, तो ओकर बर हरिओम फिल्म्स हमेशा सहयोग करे बर खड़े रहिथे। बस आप मन ला दिल से आना रहिथे, जुड़ना रहिथे। तो वो आइस हे, तो ओला छेरछेरा के रूप में ओकर फिल्म ह उपहार मिलिस हे। बहुत बढ़िया। अउ आज यही छेरछेरा के उपलक्ष्य में सब झन ला बलाएन, हमर हरिओम फिल्म्स के तरफ से सब ला छेरछेरा मिलन करेन, ये बहुत अच्छा बात हे। सेम वइसने मया के पीरा भी हमर फिल्म हे, जेन ह बहुत अच्छा तरीका से एक उपहार हे समाज के लिए, ओकरो बर छेरछेरा हे सब समाज वाला मन के लिए एक सीख हे कि अपन नोनी बाबू ला घर परिवार में रखो, समाज में रखो, वो दायरा में बंदिश करके रखो, ताकि कोनो भी दिगर समाज में जात हे तो ओकर संग घटने वाली घटना, चाहे वो कोई भी समाज में जाए, हम कोई लव मैरिज के खिलाफ नहीं हन, फेर अरेंज मैरिज के भी कोनो काट नहीं हे। ये हमर फिल्म के मेन सारांश हे। बहुत अच्छा बात हे कि लड़की मन अभी जो नवा युग आत हे, ओमा तरह तरह के व्हाट्सएप हे, मोबाइल हे, मोबाइल ऐसे साधन बन गे हे कि काकरो से भी बात हो जात हे, लेकिन सोच समझ के प्रेम करो। प्रेम जीवन में बहुत ज़्यादा जरूरी हे, लेकिन सोच समझ के, देखभाल के अगर विवाह करबो तो ठीक रही। काखर और बात कराना चाहत हे आप मन? सर, ये बोलना चाहत रहेंव सर कि ये तो पहला पार्ट रहिसे, एमा हमन पूरा नहीं दिखा पाए हन, अउ दूसरा पार्ट बहुत जल्दी हमन चालू करने वाला हन, मया के पीरा 2। तो बहुत अच्छा बात हे कि मया के पीरा 2 भी बनाबे, 3 भी बनाबे, 4 भी बनाबे, तो आप मन ला बहुत शुभकामनाएं। फिर एक बात मैं बता दूँ कि जो भी हे लड़की ला, हमन मन देहरी के मान एक फिल्म बनाए रहेन, देहरी के मान जरूर रखना चाहिए, लेकिन नवा युग हे, बाहर निकलना भी चाहिए। प्रेम करो, लेकिन ओमा ध्यान ये रहे कि कोई ऐसे कदम नहीं उठाओ ताकि घर परिवार के दुख होई। माँ बाप कई साल तक लड़की मन ला संभाल के रखथे, ओखर परवरिश करथे, ओखर मान सम्मान और ओखर मन के भी बात समझे की जरूरत हे। बहुत बहुत धन्यवाद पूरा टीम के, और ऐसे ही आगे बढ़ो और हरिओम फिल्म्स को भी ऐसे ही आगे कलाकार ला बढ़ाए, छत्तीसगढ़ ला बढ़ाए। मोर साथ में दीपक ठाकुर, आज दीपक स्टूडियो हे एकर, रायपुर फोटोग्राफर एसोसिएशन के अध्यक्ष भी हे, वो कैमरा चलात हे, जयंत भी हे, नरेंद्र ठाकुर जी भी हे और तनिष्का नवा अभी एंकर आइस हे, वो भी सीखत हे। सबला धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।